जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। त चला आज के खबर के शुरुआत करथन। मुंगेली विकासखंड अंतर्गत अवइया ग्राम पंचायत बीजातराई के आश्रित ग्राम भूमियापारा म लोगन मूलभूत सुविधा ले कोसों दूर हे। बार-बार शिकायत करे के बाद भी कोई कार्यवाही नइ होवत हे। बरसात तो बरसात, सूखा दिन म भी रोड बरसात जइसे चिखला ले सराबोर रहिथे। गांव म न तो सड़क हे, न तो नाली हे। लोगन ल आए जाए म खासा परेशानी के सामना करे ल पड़थे। ग्रामीण मन के बार-बार शिकायत के बाद भी कोनो प्रकार के कार्यवाही नइ होवत हे। मामला म जब मुंगेली कलेक्टर राहुल देव ले पूछे गइस, त ओह कहिस के जांच के बाद जेन तथ्य आघू आही, ओखर बाद आगे के कार्रवाई करे जाही। 12 महीना हो गए, बिगड़े हे, पानी के तंग हे अउ बहुत चिखला हे, बिल्कुल खड़ा होए के जगह नहीं हे नल के तीर हा। अउ समस्या बहुत गंभीर हे इहाँ के, नाली उली कुछ नहीं बने हे। समस्या हमार ग्राम पंचायत म बहुत हे सर, पूरा ग्रामीण मन ल परेशानी होत हे, कीड़ा, मतलब चिखला हे गली मन म, पूरा नल मन बिगड़े परे हे, कोई समस्या के हल नहीं होत हे। 1.5 महीना पहिली हमन कलेक्टर साहब ल सूचना दे हन। कलेक्टर साहब ह जांच दल गठित कर रहिस हे, मैडम जी मन आए रहिन हे अउ जांच करके लेगे हे। ओखर बाद अभी तक के हमला कोई सूचना नहीं मिले। मंगलवार 29/11/2022 के हमन फेर कलेक्टर साहब ला शिकायत पत्र ल दे के आए हन कि ओखर जानकारी हमरो तक के पहुँचे। मैं ग्राम पंचायत बीजातराई के उप सरपंच हूँ। जानकारी हमन ला कुछ भी नहीं, मतलब, मिले। ग्राम पंचायत के कार्य के भी पूरा मनमानी राज चलत हे। आइस त बुलाइस, बैठक ले रहिस। वो जांच म न कोई फाइल पाइस, न कोई रजिस्टर, न कोई काम, एक भी काम नहीं पाइस, जेन काम लेके जांच करे ला रहिस। तो हमला आज तक कोई जानकारी भी नहीं मिले, का जांच दल का का होइस जांच म, एकर से हमला जानकारी हमला चाही। अउ कार्रवाई, उचित कार्रवाई जतका जल्दी हो सके, एकर उचित कार्रवाई करे बर हमन मांग करें।